बीते रात, आसरा, कल भी तेरी याद, आज भी तेरा आसरा, कल भी तेरी याद। घड़ी घड़ी तेरा आसरा, हम बच्चों को है विश्वास। सदा भवानी दाहिनी, गौरी पुत्र गणेश, पाँच देव रक्षा करे। ब्रह्मा विष्णु, विष्णु महेश। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। शिव गौरा के लाडले गणेश जी, महागौरा के लाडले गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो। व्रत में तुमको जो भी धियावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। व्रत में तुमको जो भी धियावे, रिद्धि सिद्धि का फल वो पावे। तुम रहना साथ हमेश जी, तुम रहना साथ हमेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर दो जय बलहारी। जय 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 गणराज तुम्हारी, कृपा कर दो जय बलहारी। तुम हरना सकल कलेश जी, तुम हरना सकल कलेश जी। आओ अंगना पधारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। मोरे काज सवारो श्री गणेश जी, आओ अंगना पधारो श्री गणेश जी। छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना मिला के। छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना मिला के। छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना मिला के। छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना मिला के। नैना मिला के, नैना मिला के, नैना मिला के, नैना मिला के। नैना मिला के, नैना मिला के। नैना मिला के, नैना मिला के। नैना मिला के, नैना मिला के, नैना मिला के, नैना मिला के। छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना मिला के। छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना मिला के। मोसे नैना, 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 मोसे नैना, नैना, नैना। हो छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना मिला के। छाप तिलक सब छीनी रे मोसे नैना मिला के। सियावर रामचंद्र की जय। श्री राम। श्री राम। श्री सीताराम। देखि बुद्धि बल निपुन कपि, कहहु जानकी जाहु। रघुपति चरण हृदय धरी, तात मधुर फल खाहु। बोलो सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, सभा बिच तुलसीदास की, सद्गुरुदेव भगवान की। चलिए, आप सभी से निवेदन है, सभी दोनों हाथ उठाना है ऊपर। बोलो सियापति रामचंद्र की। बंदो, पावन माटी, राम कथा हो, विश्वास के कथा। अउ जे विश्वास के कथा में विश्वास ला डरिस मन में, ए मान के चलो, ओकर जिंदगी तरनतार हो जाथे। आदमी ये राम के कथा के मरम ला कोई नहीं जाने। आज तक हजारों फन वाला शेषनाग, आज तक ओकर पार नहीं पा पाइस। नारद जी महाराज ओकर बखान नहीं कर पाइस। केवल एके आदमी किहिस, रामचरित मानस में केवल एके आदमी ओकर मरम ला जाने। कोन? निषाद राज केवट जी। मांगहि नाव न केवट आना, कहहु तुहार मरम मैं जाना। केवल एक आदमी हे, अउ ओ ए केवट जी महाराज, निषाद राज गुह। केवल उही भगवान ला सीना ठोक के किहिस, भगवान, मैं जानथों तोर मरम, मैं जानथों। लक्ष्मण सोच में पड़ गे रहय, भैया, अतका दिन ले मैं तोर सेवा करत हंव, लेकिन आज तक मैं तोर मरम ल नहीं जान पाएंव। ए निषाद राज गुह के पास अइसे का पावर हे, जे तोर मरम ल जान डरिस? सीना ठोक के कहाथे, मैं तोर मरम ल जाने हंव। भगवान राम किहिस, लक्ष्मण, ये ते एकर भक्ति के नतीजा हे। केवट जी महाराज पवित्र हृदय से भक्ति करे रिहिस हे। अंत में केवट जी महाराज ये भी बोल दिस, महूं केवट, तहूं केवट। भगवान राम ल केवट कहि दिस, भगवान, मैं तो केवट तो केवट, तहूं केवट हरस। लक्ष्मण भड़क गे, कथे, अरे, हमन सूर्य कुल के अन, तोला केवट नजर आथन रे? सूर्य कुल के हमन औलाद हरन, अंश हरन, हमन ला केवट कहि देस तैं। हाथ जोड़ के बोलिस केवट जी, महाराज, मैं तो ए सागर हे ना, ये गंगा ला ए पार ले ओ पार लगाथों, ए मैं छोटे केवट हों। मैं ए पार ले ओ पार लेगथों ए पानी के, तहूं एक केवट के काम करथस। ये भव सागर रूपी ये दुनिया ले पार करथस। ए बता, ते केवट होइस के नहीं होइस? ते पार लगाथस के नहीं लगास? हव, लगाथस। तहूं केवट अस ना, राम ला मानना पड़ गे। आखिर केवट के समान मोर अंश हे। केवल उही जाने रहिस। राम कथा के प्रमाण हे दाई, एक पल भी राम कथा हृदय से सुन ले, अंतर आत्मा में घुस जाए ना, जीवन तर जथे राम कथा। धोखा से सुन, चाहे टाइम पास के नाम से सुन, या लइका खेलाए के नाम से सुन, या चलो घूम के आ जाथों, अइसने सुन, लेकिन राम कथा जीवन में असर देखाथे। ये राम कथा हे। कहने वाला ला असर तो पड़थे, साथ साथ सुनइया ला घला असर पड़थे। ये राम कथा के पावर हे। एक क्षण अजामिल जी महाराज दुनिया में इतना पाप करे रहिस हे, पापाचार, अत्याचार करे रहिस हे, डाकू रहिस हे अजामिल, इतना डाकू तर गे। अजामिल जी महाराज काकरो गला से हार निकालना रहय ना, सोना के हार, गला ही काट दे अजामिल। ये रहिस अजामिल। काकरो हाथ से सोना के कंगन निकालना हे, सीधा छुरा धरे, सीधा मर्डर करे, ओ कंगन ला निकाल। इतना खतरनाक। एक गांव में कुदइस कथे अजामिल ला। इतना भागिस, मारो, मारो, दौड़ो। अजामिल ला कुदइन कथे सब आदमी। अजामिल भागत भागत अइसे जगह में आके बइठ गे, जहां राम कथा होत रहय, सारा श्रोता बइठे रहय, ओ श्रोता के बीच में अजामिल जी महाराज। कथा उरक गे, खोजइया मन खोजत बले खोजिन, सब चल दिन। अजामिल जी महाराज उठ के जहूं कहि कहत रहिसे, जइसने उठिस, अजामिल महाराज के सीना में जोर से दर्द होइस अउ पड़ाक ले गिर गे। उही करा अजामिल के प्राण तन से निकल गे। अजामिल के प्राण तन से निकल गे। अइन कथे, यमदेव दूत भेजिस कथे, जाव जी, ओ अजामिल के, ओकर जीव ल धर के लानो, कतका पाप करे हे। पांच झन दूत भेजिस, पांच झन दूत मन अइन, ओकर जीव ल निकालिन कथे, अउ जीव ल निकाल के जइसने यमलोक लेगबो कहत रहिस ना, बैकुंठ ले पांच झन अउ दूत आ गे। बैकुंठ ले आ गे पांच झन दूत मन। विचार करिन कथे, अइन किहिस कथे कि ए जीव ल कहां लेगत हो तुमन? अउ किहिस कथे, नहीं, ए इतना पाप करे हे अजामिल ह, एला लेगबो भाई, नरक लोक में लेगना हे एला, अउ एला डबकत तेल में एकर पाप के सजा देना हे। 99 पाप करे हे। बैकुंठ के दूत मन किहिस कथे, हमू मन एला लेगे ल आन, भगवान भेजे हमला, जाव, ओ जीव ला बैकुंठ लेके आव। यही कहिके भगवान भेजे। दोनों में झगड़ा चालू होगे, कथे नहीं, ये जीव ला हमन लेगबो। बैकुंठ के दूत मन कहाथे नहीं, एला हमला आदेश मिले, हमन लेगबो ये जीव ला। दोनों झगड़ा होगे, ओ जीव खड़े खड़े होके देखत रहय। तुमन जादा झगड़ा होहू त फेर जा खुसर जहूं जी मैं हा। अंत में बैकुंठ के दूत मन जीत गे कथे। अउ ये सिद्ध होइस कि ये 99 पाप करे ना, एक पुण्य 99 पाप के बराबर होगे। 99 पाप में भारी पड़ गे एक पुण्य। अब वो पुण्य केवल एक ही हे, अंत समय में जब मौत के वक्त आइस ना, अजामिल के कान में राम कथा घुस गे। ये राम कथा के प्रभाव हे दाई हो। राम कथा सुनत अगर काकरो मृत्यु हो जाय ना, निश्चित ओला बैकुंठ में स्थान मिलथे। बैकुंठ से दूत मन आथे, वो जीव ला लेगे बर। आज अजामिल राम कथा सुन के भगवान के चरण में चल दिस, इतना पाप कर दिस। वइसने राम कथा के पावर, जइसने झंडू बाम होथे ना, झंडू बाम में वो पावर हे। एक झन सियनहा किहिस ओकर नाती ल, बाबू, आ तो रे, मोर मुड़ी पिरात हे, कनी मुड़ी में झंडू बाम लगा देते। ओकर नाती किहिस कथे, नहीं बबा, तोर मुड़ी पिरात हे त मोरो अंगठी पिरात हे गा, कइसे झंडू बाम लगांव? कइसे झंडू बाम लगांव? मोरो अंगठी पिरात हे, आज क्रिकेट खेलत रहेंव ना, अंगठी में सूजन आ गे दादा, कइसे लगांव? ओकर दादा आदेश दिस, कथे, नहीं बेटा लगा, ये झंडू बाम में वो पावर हे, जो मोर मुड़ी में लगाबे ना, तोरो हाथ बर फायदा करही। वो झंडू बाम ओकर नाती जाके ओकर मुड़ी में लगाइस, बढ़िया मालिश करिस, जइसने मुड़ी में झंडू बाम लगाइस ना, वइसने ओकर अंगरी घला मालिश होगे। ओकर मुड़ पीरा माड़ गे, एकर अंगठी पिरात रिहिस तहू माड़ गे। ए राम कथा के प्रभाव, ई झंडू बाम टाइप के काम करथे। गवइया ऊपर घला काम करथे, सुनइया ऊपर घला काम करथे। बतात रिहिस ना, प्रथम भक्ति संतन कर संगा, वही संत के दर्शन करे ला हन दाई। अब जहां से सत्संग करबो ना, उंहचे ले हमर उमर चालू हो जाथे। बिनु सत्संग न हरि कथा, केहि बिना मोह न भागा। बिना सत्संग करे हम परमात्मा के चरण ल नी पा सकन। बिना संत के संग करे वो बैकुंठ में हमला स्थान नी मिले। जब तक सत्संग के सहारा नी लेबो ना दाई, हमर उमर चालू नी होय। हम तो कथन, कथे ना, मैं 80 साल होगे जियत हों, मैं 90 साल होगे जियत हों, मैं 100 साल होगे जियत हों, ल जाके पूछ, जियत कइसे हव, कइसे जियत हव? खावत हों, पियत हों, बस जियत हों। का इही वास्तविकता जीना हे? का इही वास्तविकता जीना हे दाई? राम कथा में मन लगा लो। जहां से राम कथा चालू होथे, वहीं से हमर असल जिंदगी चालू हो जाथे, असल जीवन चालू हो जाथे। ये राम कथा के प्रताप हे। एक ठन गांव में साहूकार घर एक झन नावा नेवन्निन बहू आ रहय। साहूकार के घर में नावा नेवन्निन बहू आ रहय। अब आप नावा नेवन्निन बहू के भाव ला जानथव ना, नावा नावा आ रथे ना, अइसे गमक ले ढांक दे रथे। हफ्ता भर होथे ना, त एक कने उघरथे। फेर एक महीना होथे, फेर एक बीता उघर जथे। फेर एक हफ्ता होथे, फेर अतका आथे। साल भर होथे, एक आध झन लोग लइका हो जथे, नहीं तहन भड़ंग ले उघार देथे। आई केवट घर के बहू तहनिया सब जानथे, है ना? अउ साहूकार घर नावा नेवन्निन बहू आ रहय। अउ ओ साहूकार घर बहू आ रहय ना, तो गांव के दू झन संत मन सोचिन, कथे, "चल तो जी, ओ साहूकार घर बहू आए कथे, नावा नेवन्निन बहुरिया, चल तो जाथन, ओकर आदत व्यवहार ला देख लेथन, कइसे हे वो बहुरिया के आदत व्यवहार।" ओ साहूकार घर ओ संत मन निकल गे कथे, दू झन संत मन जात हे वो साहूकार घर। अउ जइसने संत मन ला आत देखिस ना, ओ साहूकार महाटी में बइठे रहय, संत मन ला देखिस तहन अपन बहुरिया ल चिल्लाइस कथे, "अरे ओ बहुरिया, जरा पानी ला बेटा, संत मन आए, पानी ला।" ओ बहुरिया मस्त सुंदर दू ठन लोटा में पानी धर के आथे, संत के चरण धोना हे, संत के सेवा करना हे, ये सोच के आके वो बहुरिया संत के आगू में पानी बढ़ा दिस। "महाराज, गोड़ धो लेव महाराज। वो एक झन संत पूछिस, कथे, "ए बता बहुरिया, तोला के साल चलत हे वो? के साल चलत हे तोला?" वो बहुरिया हाथ जोड़िस अउ किहिस, कथे, "मोला कथो महाराज?" "हव बेटा, तोला के साल चलत हे वो?" "मोला तो 10 साल चलत हे," किहिस। ओकर दिमाग खराब हो गे। "अरे, 18 साल में बिहाव होथे का वो? ते कइसे उटपुटांग गोठियाथस बहुरिया, 10 साल कथस? तोला 10 साल चलत हे, ए बता बहुरिया, तोर ससुर ल के साल चलत हे वो?" "महाराज, मोर ससुर ल तो अभी 8 साल चलत हे," कहि दिस। ओकर ससुर के उमर 8 साल बतात हे। "ए बता बहुरिया, तोर सास ल के साल चलत हे?" "मोर सास ल तो अभी 5 साल चलत हे महाराज।" इकर दिमाग खराब, इकर दिमाग खराब हो गे। ओ संत मन साहूकार ऊपर चिल्लात हे, "कइसन के बहुरिया मांग डरे हस साहूकार, एला अक्कल जवाब के मालूम नहीं हे, नॉलेज नहीं हे, कोन ला कइसे जवाब देना चाहिए।" एक आध दिन ते कहीं नमक मांगबे ना, मिर्चा ल देख मार डारही तोला। अइसन बहुरिया लान डरे। "ए बता बेटा, तोर उमर 10 साल के हे, तोर ससुर के उमर 8 साल के हे, तोर सास के उमर 5 साल के हे, ए बता, जेकर संग ते सात भंवर गिंजरे हस, ओ तोर पति ला के साल चलत हे वो?" हाथ जोड़ के किहिस, कथे, "हमर पति तो अभी दुनिया में जनम नइ ले हे महाराज, मोर पति अभी दुनिया में जनम नइ ले हे।" ओ साहूकार किहिस, कथे, "बहुरिया, ए संत मन समझ नइ पाए हे, जरा खुल के बता, तोर अंतरात्मा में का चलत हे, ये तो बता दे बहुरिया।" ओ बहुरिया किहिस, कथे, "महाराज, जीवन भर में सत्संग नइ करे, संत के चरण नइ करे हों। ये 10 साल होत हे मोला संत के चरण में जाए, संत के चरण में बइठ के संत के सेवा करत हों। ए कारण मोर उमर ल मैं 10 साल बतात हों। मैं ससुराल में आए के बाद, ससुराल में आए के बाद मोर ससुर ल केहेंव, बाबू, सत्संग में जाके तो देख बाबू, मन शांत हो जाथे, पवित्र हो जाथे।" मोर ससुर घला सत्संग में जाथे, ओला 8 साल होथे। ए कारण मोर ससुर के उमर में 8 साल केहेंव। मोर ससुर के देखी देखा मोर सास घला जाए चालू कर दे, वो 5 साल होथे। ए कारण मोर सास के उमर 5 साल केहेंव। अउ ते मोर पति के उमर ला पूछेस ना महाराज, सब झन ओला जोजिया डरेन, "चल जी कथा सुने ल जाबो।" लेकिन मोर पति आज तक कथा में जाए बर मुड़ी ला नइ उठाए महाराज। ए कारण मोर पति अभी दुनिया में जन्म नइ ले हे, मोर पति जन्म नइ ले हे। ए सत्संग के प्रभाव। ओ संत मन हाथ जोड़ दिन, "बहुरिया, ते असली के संत अस बेटा, हम तो कहत रहेन हम संत हरन, लेकिन ए सही में संत तो ते हरस।" बहुरिया कथे, "महाराज, मैं संत बनना नइ चाहंव, मैं तो संत के चरण में बइठ के संत के सेवा करना चाहत हंव। इही मोर जीवन के असली उद्देश्य हे।" ये संत के सेवा होथे। हवा दाई हो, कथा में जाबो, बढ़िया सुंदर कांड के प्रसंग हे। हनुमान जी महाराज माता सीता के खोज करे बर निकले हे, लंका पहुंच गे। अब ओकर सामना होने वाला हे, माता सीता ला मिले नहीं हे, अब मिलने वाला हे। आवव, जतका भी आदमी इर्द गिर्द बइठे ना, जहां जहां तक मोर आवाज जात, जेन जेन जीव के कान में मोर आवाज जात, वो जीव के अंतःकरण में विराजमान परमात्मा के सूक्ष्म रूप ला श्री हिंद मानस परिवार, ग्राम साखरा, सिहावा, तहसील नगरी के डहर ले आपके पावन पौरी म कोटिश नमन हे, कोटि कोटि प्रणाम। भक्ति मा मैं बांधे हावंव, भक्ति मा मैं बांधे हावंव, आँखी मा बइठार के। आज जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में, आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में। भक्ति मा मैं बांधे हवंव, भक्ति मा मैं बांधे हवंव, आँखी मा बइठार के। आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में, आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में। तोरे दया ले प्रभु पथरा नारी बन गे, तोरे दया ले प्रभु पथरा नारी बन गे। तोरे भक्ति मा रामा शबरी दाई तर गे, तोरे भक्ति मा रामा शबरी दाई तर गे। हाँ, तोरे दया ले प्रभु पथरा नारी बन गे, तोरे दया ले प्रभु पथरा नारी बन गे। तोरे भक्ति मा रामा शबरी दाई तर गे, तोरे भक्ति मा रामा शबरी दाई तर गे। तोर मया मा केवट तर गे, तोर मया मा केवट तर गे, चरण ला पखार के। आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में, आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में। पापी मन ला मारे प्रभु, जग ला तैं उबारे। पापी मन ला मारे प्रभु, जग ला तैं उबारे। मनुष्य जन्म धर के रामा, भगत मन ला तारे। मनुष्य जन्म धर के रामा, भगत मन ला तारे। हाँ, पापी मन ला मारे प्रभु, जग ला तैं उबारे। पापी मन ला मारे प्रभु, जग ला तैं उबारे। मनुष्य जन्म धर के रामा, भगत मन ला तारे। मनुष्य जन्म धर के रामा, भगत मन ला तारे। गाँव गाँव घूमत हावन, गाँव गाँव घूमत हावन, रथ ला तोर सवार के। आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में, आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में। भक्ति मा मैं बांधे हवंव, भक्ति मा मैं बांधे हवंव, आँखी मा बइठार के। आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में, आ जाबे मोरे रामा सीता माँ के साथ में। हनुमान जी महाराज, हनुमान जी महाराज लंका पहुंच गे। लंका पहुंचिस ना, ता मुलाकात होइस ओकर विभीषण से। विभीषण महाराज, विभीषण हा राम राम कहत रहय। हनुमान लंका म जाके देखिस अउ विचार करिस, कथे, हो सकथे कोई राक्षस होही, मोला माया में फंसे के प्रयास करत हे। ए सोच के ब्राह्मण के रूप धारण करिस। अउ हनुमान जी महाराज जब जब भी ब्राह्मण के रूप धारण करे ना, संत से मिलाए के काम करे, संत ला भगवान से मिलाए के काम करे। फर्स्ट बेर भगवान हनुमान तीन बार ब्राह्मण के रूप ले हे। पहिली बेखत जब सुग्रीव जी महाराज जब हनुमान ला भेजिस ना, हनुमान जा तो देख के आबे जी, दू झन लड़का लड़का असन दिखथे, धनुष बाण धरे, जा देख के आबे कोन। तब हनुमान जी महाराज ब्राह्मण के वेश बना के जा रहिस। ब्राह्मण के वेश बना के जइस, तो वहां भगवान राम ला सुग्रीव से मिला दिस। दूसरा परत में अभी आए, जब ब्राह्मण के वेश धारण करे हे, अब विभीषण जी महाराज ला राम से मिला दिस। एकर बाद अंत समय फेर आथे, जब एक दिन बाँचे रथे बनवास, 14 वर्ष के बनवास केवल एक दिन बाँचे रथे। तब राम भेजथे हनुमान, जा भैया, हमन विमान में आबो, ते जा भरत ला बता देबे, सूचना दे देबे, भरत ला सूचना दे देबे, आवत हे, राम आवत हे कहिके। तब हनुमान जी महाराज ओ टाइम में फेर ब्राह्मण के रूप धारण। अब ओ समय ब्राह्मण के रूप धारण करथे ना, तो भरत जी महाराज ला राम से मिला देथे। विभीषण जी महाराज से मुलाकात हो। विभीषण जी महाराज ला पूछिस, कथे, महाराज, मैं माता सीता के खोज में आ हूँ, माता शक्ति के खोज में आ हूँ। आज इही लंका में माता सीता रावण हरण करके लाए हे कथे। कहाँ हे माता सीता? विभीषण जी महाराज बतइस, हनुमान जा, अशोक वाटिका में जे वो रावण ना, वो रावण मोर बड़े भैया हे, अशोक वाटिका में रखे हे। अउ अशोक वाटिका में ही सीता सुरक्षित हे। जा हनुमान। हनुमान जी महाराज निकल गे। अशोक वाटिका में जइस ना, माता सीता ला देखिस, ओकर कर खड़े रहय रावण, रावण खड़े रहय। अउ रावण खड़े रहय ना, इतना जम से खड़ग तलवार लेके जा रहय सीता, ऊपर में चढ़िस कथे हनुमान, देखत रहय रावण जाके सीता ला डरवा। अउ सीता जो एक ठो घास के तिनका ला उठा के, वो घास के तिनका ला देखत रहय, ओकर नजर नी जाय रावण दहा। रावण सामने में खड़े होके डरवात हे, सीते, अगर तुम मेरी हो नहीं सकती ना, तो मैं तेरे को किसी का होने नहीं दूंगा। मैं त्रिलोक विजेता रावण हूं। अइसे रावण ला कई आदमी समझाइन कथे, रावण, जे सीता ला ते चोरा के लाने हस ना, वो सीता तो जगत जननी रावण, तोर माँ ए रे वो ह। अउ अइसन माँ ऊपर ते गलत नजर गड़ा हस रावण, जा, वो परम पिता परमेश्वर ला ओकर अर्धांगिनी वापिस कर दे। 14 आदमी 17 बार ले समझाइन रावण, लेकिन रावण मानने वाला नहीं। रावण के अहंकार, एक ही अहंकार रहय रावण। रावण के एक ही बोली रहय, मेरे यश से जगत कांपता है, मेरे एक हुंकार से गर्भपात हो जाता है। मैं जब चलता हूँ तब पृथ्वी डगमग डगमग डोलती है। मैं वही लंकाधिपति रावण हूँ। रावण के इही अहंकार रावण ला ले डूबिस। आज रावण माता सीता ला इतना डरवात रहय ना, हनुमान जी महाराज ओ रुख के ऊपर में बइठे रहय, सोचत रहय। हनुमान जी महाराज सोचत हे, पर आदेश नहीं हे बोला। मैं तो रावण तोला यहीं तोर खात्मा करके जा सकत हूं, पर भगवान के आदेश नहीं हे, भगवान के आदेश नहीं हे तोर सर्वनाश करे के। रावण डरवा के जइसे, रावण डरवा भले डरवइस, चल दिस रावण। तब ऊपर ले मुंदरी ल गिरइस, मुंदरी ल गिरा दिस। अउ मुंदरी ल गिरइस न, मुंदरी ल माता सीता उठा लिस। माता सीता उठाइस कथे मुंदरी ला, विचार करे लागिस, ये तो मोर राम के मुंदरी हे, ये मोर परमात्मा के मुंदरी हे, हो सकथे। माता के मन में संशय हो गे दाई, हो सकथे कोई माया रचे होही रावण। काबर? रावण तो मायावी हे ना, एक बार राम के रूप घला धारण करके आ गे, हो सकथे माया रचे होही। माता सीता सोचत रहय कथे, ओतकी बेर हनुमान झझरंग ले ऊपर ले कूदिस कथे, बा। माता सीता देखिस कथे, कोन अस गा? हनुमान किहिस, माँ, मोर नाम हनुमान हे दाई, मैं राम के सेवक हूँ, राम के दूत हूँ माँ, मोला तोर पता लगाए बर भेजे रिहिस हे। अब आज माता सीता के खोज के सिद्धांत मोर पूरा हो। माता सीता ला विश्वास नहीं होत रहय दाई, ओ मुंह ल फेर दूसरा दहा कर दिस। हनुमान किहिस, माँ, विश्वास नहीं करत हस मोला? माता सीता कथे, "का प्रमाण हे तें राम के दूत अस?" भगवान कथे, "बा, ए मोला मुंदरी ला दे हे भगवान हा, राम ए मुद्रिका ल दे हे माँ, याद करो ए मुंदरी हा, जब केवट के समय, जब केवट पार करिस ना गंगा पार, ए मुंदरी ला उतराई के रूप में केवट ला देत रहे हो, तेला केवट स्वीकार नहीं करिस। याद कर माँ, ए वही मुंदरी हे ना।" माता सीता के आँखी ले आंसू आगे दाई हो। हनुमान, तें सही में सच्चा राम के भक्त अस। आज इतना संकट ला पार करके अकेला लंका में प्रवेश कर ले हनुमान। हनुमान बार बार माता के पांव परत हे, माँ, आज तक में तोर दर्शन नहीं हो रहिस हे, अउ दर्शन भी होत हे ना माँ। ते अइसन स्थिति, अइसे जगह में दर्शन हो। माता सीता आशीर्वाद दे दिस, कथे, जा हनुमान, अजर अमर गुण निधि सुत होहु, करहु बहुत रघुनायक छोहु। जा हनुमान, जा, मैं तोल वरदान देत हूँ। अजर रबे, अमर रबे, जीवन में भगवान के काम ला करते रबे। जा हनुमान। हनुमान जी महाराज ला आशीर्वाद दे दिस। करहु कृपा प्रभु अस सुनि काना, निर्भर प्रेम मगन हनुमान। जा, तोर ऊपर भगवान राम के कृपा हमेशा बने रहे हनुमान। हनुमान जी महाराज प्रेम में मगन हो गे, बार बार मुड़ी नवात हे, माँ, अइसन आशीर्वाद दे देस, मोला तो केवल अमरता नहीं चाहिए, मोला भगवान के राम चाहिए, राम के नाम चाहिए। केवल उही नाम के सहायता से, उही नाम के सहायता से आज ये सेवक जिंदा हे माँ। मोला अमर होय के कोई प्रमाण नहीं चाहिए, मोला ये आशीर्वाद दे माँ कि हमेशा मोर दिल में राम नाम गूंजती रहे, भक्ति के धारा मोर दिल से कभू कम ना हो माँ। माता सीता आशीर्वाद दे दिस। माता सीता पूछिस, कथे, हनुमान, मोर राम कइसन हे हनुमान? मोर राम के का स्थिति हे? मोला समझा रहिस बार बार, लक्ष्मण समझा रहिस मोला, भाभी, मैं जो लक्ष्मण रेखा खींच के जात हँव ना, ए रेखा से पार झन होबे, ए रेखा से पार मत होबे। अउ आज मोर देवर के बात ला नी माने, ते जाबे ना, त मोर राम से मोर क्षमा मांग देबे, मोर देवर से क्षमा मांग दे, मैं गलती कर डरे हँव, बार बार समझा रहिस मोला, लेकिन मैं ओकर बात ला नी माने हँव हनुमान। ए बता मोर राम कइसन हे, मोर राम कइसन हे? हनुमान किहिस, माँ, राम के बारे में मैं का बतावँव? राम तो तोर प्रेम में इतना मगन हो गे ना, जगह जगह पूछत रथे, मोर सीता कहाँ हे? ओ राम के दिल में एक पल भी अइसन नहीं होही कि वो सीता ला याद नहीं करे। वो तो इतना पागल हो गे रिहिस, आदमी तो आदमी, जानवर ला पूछे, मोर सीता ला देखे हस का जी? जानवर तो जानवर, रुख रई ल पूछे, मोर सीता ला देखे हो का? हर वो वस्तु ला पूछे, कोई तो देखे होही मोर सीता ला। कलप गे हे माँ, भगवान राम तोर बिना अइसे हो गे हे, मानो शरीर से प्राण निकल गे। भगवान राम शरीर हे माँ, अउ ते ओकर शरीर के प्राण अस, ये स्थिति हो गे हे भगवान राम के। माता सीता किहिस, ते जब जाबे ना हनुमान, भगवान ला मोर प्रणाम कर देबे, भगवान के पांव पर देबे मोर डहर ले। हनुमान किहिस, माँ, मैं जतिक बेले लंका में प्रवेश करे हँव ना, ओतका बेले जे आदमी देखिन वो मोला खऊंच कहात हे। लंकनी देखिस वहू खऊंच किहिस, सुरसा देखिस वहू खऊंच किहिस, जे मनखे देखत जात हे मोला खऊंच कहात हे। अभी तक मोला कोई खा ले नहीं किहिस माँ। बेंदरा के जात हरों, बिहने फजर ले उठथों ना, पेट भरत ले खाथों तब बने लागथे। अउ ए अशोक वाटिका में फल फूल मन ला देखत हों ना, तो मोर भूख अउ बढ़ गे हे। आदेश दे माँ, मैं जाके फल खा सकूं। माता सीता कथे, हनुमान, मैं का आदेश देंव बेटा? ये तो अशोक वाटिका तो मोर नो हे ना। हनुमान कथे, जे जगत के स्वामी हे, अउ वो जगत के पत्नी ते हरस। अउ वो जगत स्वामी के पत्नी मतलब ये सारा जगत तोर हे माँ। मैं तोर से आज्ञा लेथों, मोला अउ काकरो से आज्ञा ले के जरूरत नहीं हे। माता सीता आज्ञा दे दिस कथे, जा हनुमान, जा, जितना फल खाना हे खा ले, जो तुम सुख मानहु मन माही। जा हनुमान, रघुपति चरण हृदय धरी, तात मधुर फल खाहु। बोलो सियापति रामचंद्र की जय। हाँ, मन के मंदिर मा संगी। जात मा बिहाने फजर ले उठथों ना, तब खाथों, तब बने लागथे। माता सीता कहाथे, जा हनुमान, जा, अगर फल खाए के इच्छा हे ना तो जा, पर एक बात याद रखना हनुमान, ये लंका में इतना बड़े-बड़े राक्षस हे ना, देख, ये सब घूमत हे, बड़े-बड़े बाहुबली असन दिखत हे मन, इतना खतरनाक हे। अगर इकर मन से बच सकथस ना हनुमान, तब तो जा तें हा। भगवान कथे, माँ, जा पर कृपा राम की होई, ता पर कृपा करे सब कोई। जेकर ऊपर भगवान राम के कृपा होथे ना माँ, ओकर कोई कुछ नहीं बिगाड़ सके। मोर ऊपर तो राम के छत्र छाया हे, वो राम के आशीर्वाद मोर सर में हे ना माँ। आज ये रावण क्या, रावण के एक कोई ओकर सेना मोर कुछ नहीं कर सके। हनुमान जी महाराज जइस कथे, माता सीता के पांव परिस, चलेउ नाई सिरु पैठिहु बागा, फल खाइसि तरु तौ रे लागा। माता के पांव परिस अउ जइस कथे जाके देखिस अशोक वाटिका। अशोक वाटिका म देखिस कथे का रुख फल मन पाके रहय, का सुंदर लगत रहय, लाल लाल पीला पीला दिखत रहय। हनुमान के भूख सहन नहीं होत रहय, दौड़त जइस एक ठो रुख में चढ़ गे कथे, केरा के रुख में। केरा रुख में चढ़े रहय, एक ठन लाटा म चार ठन पाके रहय, चारों ल खा दिस। अब बाकी लाटा सुद्धा उखाड़ के फेंक दिस। अब लाटा सुद्धा उखाड़ के फेंकिस, तब उहाँ के राक्षस मन देखिन, रखवार मन, रखवार मन देखिन, तहन दौड़िन कथे, दौड़ो, दौड़ो, पकड़ो, पकड़ो, मारो, चोरहा हे रे। जाके घेर दिन कथे हनुमान ला। कइसे चोरी करे ला हस इहाँ? हमन लंका के इहाँ रखवार हवन, अशोक वाटिका हमन ला ड्यूटी दे हे, AK-47 धर के। आज ते चोरहा हस इहाँ, अउ हमन चोरहा ल धर के मार देथन। हनुमान देखिस चारों डहर लहुट के, सब्बो झन घेर डरे जी। हाँ, ते तोर बचना मुश्किल हे। कहाँ के बेंदरा हस रे ते ह? मैं हिंदुस्तान के बेंदरा हूँ। एक हिंदुस्तान के बेंदरा लंका में चल दे। हिंदुस्तान ले के झन आहो रे? एके झन आहो मालिक मैं ह। अउ जइसन करना हे त कर लेव तुमन। हनुमान जी महाराज देखिस कथे, सही म चोरहा ल खाथो तुमन ह? सही म चोरहा ल खाथो? ओमन कथे, हाँ, हमन चोरहा ल धर के खाथन, मार देथन चोरहा ल। हनुमान कथे, एक बात मोर समझ नहीं आथे, जब तुमन चोरहा ल धर धर के मारथो, चोरहा ल मार देथो, सबले बड़े चोरहा तो लंका में हवे रावण, जे सीता ला चोरा के लाने। जा, चोरहा ल मारथो त पहिली ओला मारो। ओ नोहे का चोरहा जी? नहीं, ओ हमर मालिक हे। सब राक्षस मन गिरिन। हनुमान ते एक बार अइसे मुटकल बांधिस अउ घुमाइस ना, सब राक्षस के मुंह से रक्त बहे चालू होगे। सब राक्षस ल मार दिस हनुमान। फेर इहां ले उहां कूदिस, दूसरा रुख में जइस कथे, उहां चार पांच ठन फर पाके रहय। ओ चार पांच ठन फर ल पाकलो ल खाय तहन दिमाग खराब होय। हनुमान धर के खांदा से रटाक ले टोर दे। फेर खांदा ल टोरे, फेर दूसरा रुख में जाय, फेर दूसरा रुख में जाय, फेर फल ल खाय, फल ल खात भर ले खाय, उरक जाय, रुखे ल उखान दे कथे। इतना ताकत हनुमान जी महाराज। रुख ल उखान के फेंक दे, फेर दौड़त दौड़त आय राक्षस मन, धरो रे, मारो रे, बड़े जबर ल रुख ल उठा रे, उठाय अउ फेर फेंक दे राक्षस मन ऊपर। सब डर्रा गे, ये तो एक झन हिंदुस्तान के बेंदरा, एक झन भारत के बेंदरा, आज लंका में आके हाहाकार मचा दे। सब झन जइन कथे दौड़त दौड़त रावण कर बताय ला, महाराज, महाराज, नाथ एक आवा कपि भारी, तेहि अशोक वाटिका उजारी। महाराज, एक ठन बेंदरा हे, बेंदरा हे गा। रावण देखिस कथे, काय करत हे रे बेंदरा? ओत गए महाराज, ओत पूरा अशोक वाटिका तहस नहस कर दे हे। त धर के नहीं मारते हो रे? ओत मारबो कथन गा, काय तेल लगा हे, पुचक जथे हो। अउ हिंदुस्तान के बेंदरा हंव कथे, अउ कइसन लंका में आग खुसर गे, वो धरबो कथन मुचक जथे गा, वो निकल जथे हाथ में। ए रुख ले ओ रुख कूदथे। जाव न रे, सब झन जाव रे, सब एक झन धर के जान मार के लानो। नी धराय महाराज, के झन रे? एक ठन हे बेंदरा। रावण कथे, एक ठन बेंदरा पुरता नी हो रे, अतका झन हवो, बाहुबली असन मोटा गे हो, तुंहर देखते शोभा हे, हैं? नी सकात हे महाराज, कुछ तो रास्ता निकालते हैं। रावण किहिस कथे, अक्षय कुमार, अक्षय कुमार ला बुलाइस रावण। सुनि पठयउ तेहि अक्षय कुमारा, चला संग लय सुभट अपारा। अक्षय कुमार ला बुलाइस, अक्षय कुमार जा तो, ओकर नाम रखे रिहिस अक्षय, जेकर कभी क्षय नहीं हो सके, वो अक्षय कुमार। अक्षय कुमार आइस कथे, काय बाबू, का होगे गा? जा तो बेटा, एक ठन बेंदरा हे कथे रे, जा, वो बेंदरा ल मार के आबे अशोक वाटिका में। अक्षय कुमार तैयार होगे, धनुष बाण धरिस, अउ अपन पूरा पलटन तैयार होगे कथे, चला संग लय सुभट अपारा। जितना सुभट राक्षस रिहिस ना, अपन सुभट राक्षस ला धर के निकल गे अक्षय कुमार। अक्षय कुमार जात हे, अक्षय कुमार पहुंच गे। अक्षय कुमार ला आत देखिस ना हनुमान, ओकर दिमाग अउ खराब होगे, दांत ला कटकटाए चालू कर दिस कथे। जाके बइठे आमा रुख में बेंदरा, अक्षय कुमार जइस कथे जाके बाण चलाए चालू करिस, मगन होके आमा खात रहय हनुमान जी महाराज, मगन होके आमा ल खात रहय। ओ दे बाण ल मारत देखिस ना, पीठ में मारे, मच्छर चाब लो असन लागे ओला हनुमान ल। फेर निकाल के फेंके कथे, फेर पेट में मारे कथे, फेर निकाल के फेंके। अक्षय कुमार फेर बाण ल मारे, फेर निकाल के फेंके। अंत में हनुमान के दिमाग खराब होइस ना, जइस उठइस, जी रुख में बइठे रहिस, तिही रुख ल उठइस अउ जाके अक्षय कुमार के ऊपर जाके फेंक दिस। अक्षय कुमार के राम नाम सत्य होगे, अक्षय कुमार मर गे, मर गे अक्षय कुमार। अब फेर सोचिस कथे, ओ राक्षस मन फेर दौड़िन कथे, दौड़त दौड़, महाराज, का होगे रे? महाराज, अक्षय कुमार मर गे गा। रावण फेर घुसिया गे, फेर घुसिया गे रावण। अरे, अक्षय कुमार मर गया, आज उसका नाम मैं अक्षय कुमार रखा था, और वो अक्षय जिसका कोई क्षय नहीं कर सकता, वो अक्षय कुमार आज क्षय होकर ढेर हो गया। रावण के दिमाग खराब हो गया। अब बुलइस इंद्रजीत ला। चला इंद्रजित अतुलित जोधा, बंधु निधन सुनि उपजा क्रोधा। इंद्रजीत ला बुलइस रावण, इंद्रजीत, जा, अक्षय कुमार ला केहे रिहिसे, जा, ओला मार के आबे। लेकिन अब इंद्रजीत ला कहाथे, जा इंद्रजीत, मारबे मत, वो बेंदरा ल धर के आबे, जिंदा धर के लानबे वो बेंदरा ल। इंद्रजीत जाथे, इंद्रजीत जाथे हनुमान से युद्ध करे बर। हनुमान जाए फल ल खाथे, अति विशाल तरु एक अपारा, बिरत किन्न लंकेश कुमारा। ओ जइस कथे, एक ठन पेड़ ला उखाड़ के फेंक दिस कथे। माया रचे चालू कर दिस अक्षय कुमार। इंद्रजीत माया रचे चालू कर दिस। रहे महाभट ताके संगा, गहि गहि कपि मर दई निज अंगा। बड़े बड़े योद्धा मन जाके घेर लिन। अब यहू बाण मारे चालू करिस, नी मरे। फेर बाण मारे, नी मरे। हनुमान फेर उसने करिस, एक ठो रुख ला उठा लिस, अलग फेंकिस। इंद्रजीत गायब हो गे, अउ ओकर जो रथ हे ना, रथ में जाके रुख गिर गे, रथ तहस नहस हो गे। अब्बड़ बेर ले देखिस कथे इंद्रजीत, ये तो मामूली बेंदरा नो हे, छोटे मोटे बेंदरा नो हे, ये बेंदरा बहुत पहुंच वाला हे, एकर लिए मोर छोटे मोटे बाण मन काम नइ आय। तब का करंव? अक्षय कुमार विचार करिस, अउ विचार करिस ना, अक्षय कुमार ब्रह्म अस्त्र बाण साधिस। ब्रह्म अस्त्र सीधा धनुष निकालिस, बाण निकालिस, ब्रह्मदेव के सुमिरन करिस। ब्रह्म अस्त्र तेहि साधा, कपि मन कीन्ह विचार, जौ ना ब्रह्मा सर मानहु, महिमा मिटै अपार। बोलो सियापति रामचंद्र की। आवव, एक अंतिम भजन, पीला बत्ती के बाद आपके मन से सादर विदाई चाहबो। हो सकथे गलती होइस होही कथा में, संगीत में, अगर काकरो हृदय ला आघात पहुंचिस होही ना, तो नान नान लइका हृदय से क्षमा प्रार्थी हन। एक भजन पश्चात आपके अंगत से सादर विदाई चाहबो। बोलो सियापति रामचंद्र की जय। अंतिम भजन में आप माता रानी के पावन चरणों में माता रानी के जस गीत प्रस्तुत करेंगे, यही आयोजक समिति का आग्रह है। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। जय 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 महामाई, जय जय जय। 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 जय महामाई दाई, जय महामाई, जय महामाई दाई, जय महामाई, जय महामाई दाई, जय महामाई, जय महामाई दाई, जय महामाई। माँ तोर सेवा भाव ल जानो, माँ तोर सेवा भाव ल जानो, तहीं अवतारी महामाई। देवी अवतारी जग जननी महामाई, देवी अवतारी जग जननी महामाई। जय महामाई, जय जय महामाई, जय महामाई, जय जय महामाई। श्वेत श्वेत तोर रूप हे दाई, महिमा का मैं बखानों। श्वेत श्वेत तोर रूप हे दाई, महिमा का मैं बखानों। पान सुपारी नरिहर धर के मंदिर में चले आयो। पान सुपारी नरिहर धर के मंदिर में चले आयो। श्रृंगी ऋषि तोर पाँव पखारत, श्रृंगी ऋषि तोर पाँव पखारत गंगा धार बोहाए। देवी अवतारी जग जननी महामाई, देवी अवतारी जग जननी महामाई। जय महामाई, जय जय महामाई, जय महामाई, जय जय महामाई। पीरा मन के दुख ला हर के, दुख हरनी तैं कहाए। दुखिया मन के दुख ला हर के, दुख हरनी तैं कहाए। करके माया वो महतारी, महामाया तैं कहाए। करके माया वो महतारी, महामाया तैं कहाए। सगरो जगत तोर दर्शन पावत, सगरो जगत तोर दर्शन पावत, शरण म शीश नमाए। देवी अवतारी जग जननी महामाई, देवी अवतारी जग जननी महामाई। जय महामाई, दाई जय महामाई, जय महामाई, दाई जय महामाई, जय महामाई, दाई जय महामाई।